ज्वजलपा। जि छम्ह नेवाः। जितः नेवाः नखःचखः व नेवाः जात्रा तसकं यः। अथे जुयाः 21 न्हु ति न्ह्यः छगू नेवाः जात्राय् जि ब्वति कया। फेसबुकय् लाइभ नं तया। वयां 8 न्हु लिपा जितः ज्वर वल। डाक्टरया सल्लाह कथं पीसीआर टेस्ट यानाबलय् पोजिटिभ नं खनेदत। अले डाक्टरया सल्लाह कथं जि बाःछिं मयाक आइसोलेसनय् च्वनाः आः कोभिड नाप ल्वानाच्वनागु दु। खय्‌त ला जितः कोभिडं त्वःता वने धुंकूगु जितः महसुस जुयाच्वंगु दु। आः थौं जि भिडियो ज्वना वइगु मू खँ धइगु, नुगलय् नेवाः भावना दुसां, जात्रापात्रा नखःचखः यःसां दकलय् मू खँ धइगु थौंकन्हय् अवस्थाय् कोभिड नाप झी ल्वानाच्वनेमाःगु दु। अथे जुयाः कोभिड नाप ल्वायेगु, कोभिडयात ख्याना छ्वयेगु, कोभिडपाखें तापाक च्वनेगु हे झीगु दक्वसिबय् मू आजु जुइमाः। जात्रापात्रा नखःचखः संस्कृति धइगु हे मानव सभ्यताया चिं खः। झी मानव जीवन दइच्वन धकाः धाःसा हे व संस्कृतिया महत्व दइ। अय्‌जूगुलिं दकलय् न्हापां कोभिड नाप झी ल्वाये, सकलें जानाः कोभिडयात ख्याना छ्वये, अले तिनि जात्रापात्रा नखःचखः झीसं हाकनं तःजिक हने। थ्व छगू छिकपिन्त जिगु दुनुगःया बिन्ति खः। अले मेता खँ, मयः धाःसां नं आपालं आपाः मनूतय् कोभिड जुइगु जुया वइच्वन। अय्‌जूगुलिं आइसोलेसनय् च्वनाच्वंपिं नं यक्व दु। थौंकन्हय् सामाजिक सञ्जालया युग। कोभिडपाखें अथे जुल, थथे जुल, फलाना मनू हानं अस्पतालय् लात, फलाना मनू मन्त धकाः झीसं सामाजिक सञ्जालय् काचाकाचां तये हथाय् चायाच्वना। तर थुकथं झीसं पोस्ट यानागुलिं आइसोलेसनय् च्वनाच्वंपिनि नुगः गुलि ग्यात जुइ। उकिं यानाः वय्‌कःपिनि कोभिड झन छकः तच्वया वन ला, उकियापाखे झीसं बिचाः यायेमाःगु दु। अथे जुयाः सकारात्मक सन्देश बीगुपति खँ जक फेसबुक अथवा मेगु सामाजिक सञ्जालय् तयेत जिं इनाप यानाच्वना। ज्यूसा बरु आइसोलेसनय् च्वनाच्वंपिं सम्भावित कोभिडया बिरामीपिनिगु नुगः थाहां वनेगु, मनोबल थाहां वनेगुपति खँ झीसं आपालं आपाः पोस्ट याये। अले मेगु खँ धइगु, सुयां नं कोभिड जुयाः आइसोलेसनय् च्वनेमाःगु अवस्था जूसा याकःचा जुइबलय् झन मन विचलित जुइगु अवस्था जुइफु। अय्‌जूगुलिं मन ग्यानादी मते, विचलित जुयादी मते। थःगु नुगलं विश्वास व आस्था दुगुपति बांलाःगु ज्या यानादिसँ। छगू उदाहरणया लागि धायेगु खःसा, जितः बुद्ध व बुद्ध शिक्षाय् विश्वास दु। अथे जूगु जूगुलिं जिं भन्तेपिसं पाठ याना बिज्याःगु, गुरुमांपिसं पाठ याना बिज्याःगु विभिन्न परित्राण न्यनेगु यानाच्वना। अले थीथी विहारपाखें श्रद्धेय भन्तेपिं व गुरुमांपिसं प्रवचन बिया बिज्याःगु न्यनेगु यानाच्वना। मन याउँसे च्वं। अथे जुयाः जितः आः म्ह याउँसे च्वनाः कोरोना भाइरस जिगु म्हपाखें तापाक वने धुंगु जितः महसुस जुयाच्वंगु दु। जिं थुलि हे बिन्ति याना कि जात्रापात्रा नखःचखःया नामय् झीसं छम्हं मेपिन्त कोभिड प्वंकेगुपति ज्या मयाये, बिन्ति दु। झी फुक्कं जानाः कोभिड ख्याना छ्वये, अले कोभिड लने धुंकाः झी फुक्कं जानाः हानं झीसं नखःचखः हने। जिगु थ्व हे इनाप दु। सुभाय्, ज्वजलपा।